मोच्या बायलेचे नावान माय यूट्यूब फॅमिली कशा आहे तुम्ही सगळी जेली हायली पिली निदोली उठोली कित कोताई अजून देखून निदो नाही उठाय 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 हांव येला तुमचो मोगाचो मारियो गाइस हाय गाइस आम्ही आता वयताय आता उसगांव वयताय उसगांव आमगेले फ्रेंडा गेले बेबीलो बाल्ती महा आज संडे न्हू सो व्हिडिओ एक्चुअली आज पडा काल संडे हाँ अजून मेलकेराचे हाय हूँ तुमका हाय से पेली निदोली उठोली वयता बाबा केस सुगई रजा केस सुगई तुम दोघांनी केस सुगई आहे रे केस सुगई केस मी काही उगयले नाही तिका चला आम्ही वयताय आता बेबी रेडी झाला मामाही रेडी झालं ते गेली आणि आम्ही रेडी झालो ओके आम्ही मातशें वयताय अरे एक लॉलीपॉप आहे मी गोंयची जे लॉलीपॉप आता रेसिपी केलो तेणी लॉलीपॉपान एक खायल्या पुरसत म्हाका खायल्या बरी चेया रेसिपी बरी आला मोनिकान रेसिपी घायला हा तेंगेली कुक विथ मोनिका एंड माय लॉलीपॉपाची बरी जाली मग बरी जाली बरी जाली चल मैं घर पर ओके फिर मैं उसको पाल दाखवी तुमका ओके चल गॉड ब्लेस यू चल मेरा हाय यूट्यूब फॅमिली हॅपी संडे कशा आहे तुम्ही आहे ना बरी आणि संडे काल झालं मग आज सॉरी व्हिडिओ आज पडत आहे मी आज मारियो के फ्रेंड के मामा बेबी जरा सो ते गेल्या क्रिस्निंगा होते ओके मेरे ते उसगांव सेंट जोसेफ हॉल में आवे पहिले पटी नाही दा खबर ना होते मी यांचे हम गेले मेरिकल हा हाय बेबी हाय होते ते सांगा मी ते सांगा कोणा ओके प्रेयर करूया हाय मेलक्यो हाय ओके चलो जे प्रेयर करा ओके मग ब्लड येलो मी प्रेयर स्टार्ट ओके प्रेयर करूया ओके बेबी स्टार्ट प्रेयर मेरे डेकोरेशन करते हैं आमचा जे स्पनायचा आमका दिया आणि आमच्या ग्रुपला बक्षीदा तिशा आमची पत्रिका बघत आणि आमका ताळे फुलं देणार या कारण मला मेन बाकी ते बक्षी माई पापिया खाते करत क्षमनाच्या वदारमे बाकी वन मध्ये ते बक्षी माई पापिया खाते करत क्षमनाच्या वदारमे बाकी मध्ये ते बक्षी माई पापिया खाते करत क्षमनाच्या वदारमे आधी आता आणि सदा पावले आम्ही सध्यात पावले यांचे बिदस होते Desi baby bearish. What happened? No, le baba good. यहाँ से मोनिका के ना बेबी हाय गाइस झाले आता मग इथे आता किती रे पालतीन झालं आता अरे अरे लिपोई आफ्टर पार्टी म्हणतात हां ते आफ्टर पार्टी असे जोगाल किती गेले तर जाते झाले आता बरोबर अशी झाले आता 22 होते ओके चेंग आखी पार्किंग एरिया तेंगेली ए उसगांव कडला तुमकां सो हे तेंगेले स्कूल ओके सेंट जोसेफ हाई स्कूल उसगांव हाँ हाँ अच्छा जूनियर जो वेला वही अच्छा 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 एगे बाइगे चलते ना रे बाल्टी में एगे बाइगे ले ऐसे बलन के नहीं लेना
घराको दियाई याचे बलून घेऊन वयता याचे बलून घेऊन वयता चल आम्ही वयता आता याचे गेले बुलेट घेऊन होता बहुतेक जुवेलाला काजार आहे आमचं काजार हा हो चल माई मेड्या मागे गेले ते मामा रटाचे मामा आला रटाचे मामा जाई हो गाडी जाई अरे चलयता चलय ना फ्रेंडान हे गेलो हा गाडी गेलो हा चो मध्ये हाता शेंड्र गाडी गेल्या त्या चोपा येयलो आम्ही ते चोपा येयले ते आता ते गाडी चोपा येयल्या खबर मात येंग आता गायस आम्ही येयले आता हिंगा बाल्तीम रे ओय बाल्तीमा असं उसका मच्छे मोडको पावले बरे भाशेन जाले पावले ओके मोनिका हिंग गेला बेकरी ते आयटम भी मेटे ते जाणे तुम्ही हिंग बरे हिंग सगळे बेकरी आयटम मेटायचे हे नाव तेंगेले ओके बेकरी एस प्लॅनेट ओके हे नाईट ट्रेडर्स ना रे वो तेंगले ते होय तेगले ते चढ्या गेले ओके हे मुचकोडे जाणतो एवरी ती ट्रेन ना हे साइडी आम गेले आके ती साइडी ट्रेन ते रेस्टॉरंट आहा चो हिंगा आजचा त्या बंद आहा तेजे ऑपोजिट हा ओके कोणाक बेकरी आयटम क्रीम आणि कितें नोसल कितें जाय जाल्यार आडे ओके हिंच येताय मॅडमांनी दोगांनी येताय चलोन येताय आम ते हें जालें बेकिंग जालो हिंग मेळटा बेकिंग बीन ओके ती येयली आतां येताय ओके भितर येताय गेल गो लॉक काडे लॉक काडा गेल ते मेचे येताय जालो थिंग येत म्हळ्यार एक वर्म लागता उजगांव सो हिंग येत म्हळ्यार गेले शान गेले अच्छा येयली अच्छा बेबी येयली हाय बेबी से हाय बेबी अच्छा मोनिका येयले चलया मगो गेल मेळटू का इष्टू गेला ईस्ट बी मेळटा हिंगा वेट ईस्ट ओके वेट ईस्ट ड्राय नाईट ट्रेडर्स तेंगले ना ते शान बेकर्स प्लॅनेट ओके चल मागीर वयताय आमी घरा वयताय आतां तूं कितें सांगूं जाय कितें सांगूं सोदता थँक्यू मुगेले 2000 सबस्क्रायबर जाल म्हण तुमकां सगळ्यांक थँक्यू ओके आनी तू हेजे 2000 होय तेगे चॅनलाचेर कुक विथ मोनिका एंड माय चॅनलाचे आमगेले आता 2000 सबस्क्रायबर्स म्हण तुमकां सगळ्यांक एक देव बरें करूं ओके आनी देवान तुमचेर सगळ्यांचेर भेसांव घालूं आनी तुमी आमकां इतलो मोग दाखयताय म्हूण ओके थँक्यू गॉड ब्लेस यू बाय ना हे एंडिंग वाला मरे रे मागी एंडिंग करते आमी ऑलराइट गाइस केशे हाय तुमी आहाय मसोस मता सगळी आमी आमगेली भुरगीं चोय आतां लिसांक कोताय आनी हे भुरगें फोनाची आहा फोन चार्जिंग घाले आनी हो भुरगो आमगेला फोनाची आहा फोनाचे ना बुकाचे आहा बुक घेना आहा ओके आनी आज हिंगासो हो ब्लॉग कवर कोता ओके गॉड ब्लेस यू मुटा तुमकां सगळ्यांक देव बरो कर मुटा ओके आनी आमगे फादर ब्लेर मेळ्ळो फादर ब्लेर थिंगा हय मागीर आसलोलो फंक्शना मेळ्ळो ओके आमगेलो सारको फॅमिली फादर ओके गॉड ब्लेस यू फादर तुका ओके मोगासून आनी चल मागीर हिंगासो शान आपय गो देखो अरे यो बेबी की विश कोराय आज सासमाईगे काजरा ओरोस 40 वर्सां बेगी नोस तो विश कोराय नानीले चल गुशान आज सासमाईगे काजरा ओरोस इंगेलो आम साहेबा सकाळचो हांवें विश केलो ना आनी आत गुरपा उडका चल चल रे मा नानी विश कोरी येतली थिंग येतली कांतार मुडे ती खबर नहीं दरिया फोन ती खबर नहीं तो बोली येतली येल ना रा रे बाबा रे Come, so ये क्वेश्चन begin yo baby मेरा शूटी अच्छे से नाचा दे ये नाचा दे ये ची एक तो नानी बती है ऐसा
Happy wedding anniversary. Happy wedding anniversary. Happy wedding. Congratulations. Celebrate. La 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 la. Thank you. सगळ्या तुमका. So thank you. आज मागेले 40 वर्सां काजरा बघताय. हॅपी वेडिंग एनिवर्सरी. आणि आज कोणाली काजरा ओरोस आसल्या हॅपी वेडिंग एनिवर्सरी म्हणटा आणि कोणाले हॅपी बर्थडे आसल्या हॅपी बर्थडे म्हणून तुमका सगळ्यांक विश कोता मोच्या बायलेचे नावान. आणि तुमचं मोगाचं ते म्हणला तुमचं मोगाचं देव बरें करूं तुमकां सगळ्या मोग आसूं आणि आमी सगळीं एकवटान रावया.